सुहानी काय सुहानी सुहानी काय सुहानी हेईड़ा सुहानी काय सुहानी हेईड़ा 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 सुहानी गोला गोला दो कंडे दो गोला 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 हे दे कंडे तो कंडे ले कंडे दबुनी देड़े उलू लू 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 हे गोला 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 हे गोला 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 हे ले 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 कावेरी कौन कर खाऊनु देखे चिकेन अंडा ये कौन बड़ी आलू तरकारी डाली ये कौन छतु तरकारी भात कावेरी खा कावेरी मामा कौन कर देखिया खोई दे सुहानी की